एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा सुआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो नै NVS-02 उपग्रह दा कामयाबी कन्नै प्रक्षेपण कीता। एह् श्री हरिकोटा थमां कीता गेदा 100मां कामयाब प्रक्षेपण हा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें गी सुधारें ते योजनाएं दे खेतर च महाराजा हरि सिंह अवार्ड कन्नै सम्मानित कीता गेआ ऐ। एलजी होरें विकसित भारत लेई पूरे पराते विकास दी जरूरतै पर जोर पाया। उप मुक्खमंत्री सुरिंदर चौधरी होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर च सकारात्मक तब्दीलियें आस्तै केईं गैईं पुट्टियां जा करदियां न। मंत्री सकीना इत्तू होरें आखेआ जे मौजूदा संसाधनें ते सुविधाएं दा दर्जा बधाना सरकार दी इक बड्डी प्राथमिकता ऐ। ते अज्जै थमां जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख हिस्सें च बरखा ते बर्फबारी दे असार न। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। शुक्रिया विजय। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ने अज्ज आंध्र प्रदेश दे श्रीहरिकोटा सोआं दूई पीढ़ी दे नेविगेशन सैटेलाइट NVS-2 दा सफल प्रक्षेपण कीता। इसी बडलै 6 बजियै 30 मिंटें उप्पर GSLV 15 प्रक्षेपण यान दी मदद कन्नै छोड़ेआ गेआ। सतीश धवन अंतरिक्ष केंद्र सोआं एह् इसरो दा 100मां ऐतिहासिक प्रक्षेपण ऐ। NVS-2 उपग्रह भारतीय नक्षत्र प्रणाली कन्नै दूई पीढ़ी दे नेविगेशन दा हिस्सा ऐ, जेह्ड़ी भारत दी स्वतंत्र क्षेत्रीय नेविगेशन उपग्रह प्रणाली ते जिसी भारत च इस्तेमाल करने दे कन्नो-कन्नी भारतीय भूभाग सोआं लगभग 1500 किलोमीटर अग्गे तगर फैले दे क्षेत्र दी सटीक स्थिति, वेग ते समें सेवा प्रदान करने आस्तै डिजाइन कीता गेदा ऐ। साइंस, टेक्नोलाजी ते अंतरिक्ष विभाग दे मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें इस मौके पर इसरो गी मुबारकबाद दित्ती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल संझां देहरादून च 38मीं राश्ट्री खेड्ढें दा औपचारिक उद्घाटन कीता। इस मौके ओलंपिक विजेता लक्ष्य सेन ने उनेंगी राश्ट्री खेड्ढें दी मशाल सौंपी। इस मौके अपने संबोधनै च मोदी होरें इस गल्लै दा प्रमुखता कन्नै जिक्र कीता जे इस ब'रे दियां राश्ट्री खेड्ढां लगातार अगड़े बधदे रौह्ने दी भावना गी बढ़ावा दिंदे होई ते कन्नै भारत दियें रिवायती खेड्ढें गी शामल करदे होई पर्यावरण दे अनुकूल ग्रीन गेम्स दे तौरा पर आयोजित कीतियां जा करदियां न। जम्मू कश्मीर थमां इनें खेड्ढें च 108 एथलीट हिस्सा लै करदे न, जिंदे च 87 पुरुष ते 21 महिला खडारी शामल न। जम्मू कश्मीर दे खडारी वुशु, मुक्केबाजी, तीरंदाजी ते कुश्ती सनें 14 बक्ख-बक्ख खेड्ढें च हिस्सा लै करदे न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू च महाराजा हरि सिंह शांति ते सद्भाव पुरस्कार हासल करने आह्लें गी कल सम्मानित कीता। पंडित प्रेमनाथ डोगरा, पंडित गिरधारी लाल डोगरा ते देवेंद्र सिंह राणा होरें गी उंदे बेजोड़ नेतृत्व ते आम लोकें दे कल्याण दे प्रति शानदार समर्पण लेई मरणोपरांत एह् पुरस्कार दित्ता गेआ ऐ। इस मौके अपने संबोधनै च एलजी होरें जम्मू कश्मीर च सकारात्मक बदलावें, महिला सशक्तिकरण, शिक्षा ते समाजी विकास लेई समर्पण भावना गितै महाराजा हरि सिंह हुंदी सराहना कीती। श्री सिन्हा होरें आखेआ जे एह् लोकें दी बी जिम्मेदारी बनदी ऐ जे ओह् इस गल्लै गी यकीनी बनान जे विकसित भारत च सब्भनें धड़ें ते समुदायें दी इक बरोबर भागीदारी बनी दी र'वै। इस मौके पर एलजी होरें गी सुधारें ते योजनाएं दे क्षेत्र च महाराजा हरि सिंह अवार्ड कन्नै सम्मानित कीता गेआ। इस मौके पर बोलदे होई एलजी होरें आखेआ, मैं अवार्ड से सम्मानित सभी हस्तियों से ये कहना चाहता हूँ कि जैसे जैसे भारत तेजी से आर्थिक विकास के पथ पर आगे बढ़ रहा है, आपका काम हमारे समाज के ताने बाने को और मजबूत करेगा। इस यात्रा में यह सुनिश्चित करना, ये आपका कर्तव्य, हम सबका कर्तव्य है कि समाज के कमजोर वर्गों और महिलाओं के सशक्तिकरण को सर्वोच्च प्राथमिकता दी जाए। ये सुनिश्चित करना भी, ये आपका कर्तव्य, हम सबका कर्तव्य है कि समाज के कमजोर वर्गों और महिलाओं के सशक्तिकरण को सर्वोच्च प्राथमिकता दी जाए। ये सुनिश्चित करना भी सामूहिक जिम्मेदारी है कि विभिन्न सामाजिक वर्गों को ये महसूस हो सके कि विकसित भारत में उनकी भी जायज हिस्सेदारी है। उपमुक्खमंत्री सुरिंदर चौधरी होरें जम्मू कश्मीर च सकारात्मक तब्दीलियें लेई सरकार आसेआ कीती जा'रदियें पैह्लकदमियें पर लोऽ पाई। बदलता जम्मू कश्मीर शीर्षक आह्ले कॉन्क्लेव दौरान बोलदे होई उनें आखेआ जे जम्मू कश्मीर गी भारत दा सब्भनें शा मता विकसित हिस्सा बनाने लेई केईं गैईं पुट्टियां जा करदियां न ते बड़े मते म्हत्तव आह्ले फ्लैगशिप कार्यक्रमें दे राहें इस गल्लै गी यकीनी बनाया जाग जे लोकें गी समाजी, आर्थिक ते विकास सरबंधी पैह्लकदमियें थमां खरा मता लाह् हासल होऐ। उपमुक्खमंत्री होरें मकामी उद्योग गी बढ़ावा देने, खानें सरबंधी कम्में गी चुस्त दरुस्त बनाने ते संपर्क सुविधाएं च बाद्दा करने लेई लोड़चदी गैंईं पुट्टने दी जरूरता उप्पर जोर पाया। चौधरी होरें संपर्क सुविधाएं च बाद्दे लेई चार लेनें आह्ले पीर पंचाल सिड़क नेटवर्क ते सब्भनें रेल राबतें दे विस्तार दा बी जिक्र कीता। उनें आखेआ, जो लोगों की डिमांड है, उस डिमांड को दिल्ली के आगे रख। तो लिहाजा मुख्यमंत्री साहब ने अपनी जो डिमांड्स हैं, जो हमारा जो जम्मू कश्मीर को दोबारा स्टेट का दर्जा दिया जाए और उसके साथ साथ बाकी स्टेटों में, हिंदुस्तान में 11 स्टेटें हैं जिनको स्पेशल स्टेटस है, उसी की तरह हमें भी अपना स्पेशल स्टेटस बहाल किया जाए। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज, पर उसदे कोला पैह्लें इक सनेहा। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। जम्मू कश्मीर च सेह्त दिक्खभाल आह्ले खेतर च बदलाव दी इक कोशश तैह्त सेह्त ते मैडिकल शिक्षा मैह्कमे दियें मंत्री सकीना इत्तू होरें संसाधनें ते सुविधाएं दा दर्जा बधाने गी सब्भनें शा बड्डी प्राथमिकता करार दित्ता ऐ। बदलता जम्मू कश्मीर शीर्षक आह्ले कनक्लेव दौरान बोलदे होई उनें मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला हुंदी अगुवाई तैह्त कीती जा करदी महत्वपूर्ण पैह्लकदमिएं पर लोऽ पाई, जिंदे च दूर दरेडे इलाकें च 300 डाक्टरें दी नियुक्ति सनै उप जिला अस्पतालें च डायलिसिस दी स्हूलत ते जम्मू कश्मीर च दिलै सरबंधी जांच आह्ली कैथ लैबार्टरियां शुरू कीता जाना शामल ऐ। इत्तू होरें लगातार निगरानी दे राएं जन कल्याण दे प्रति सरकार दी वचनबद्धता गी बी पक्का कीता। इस मौके पर उनें आखेआ, हाल ही में जब ये गवर्नमेंट बनी, हमने 300 डॉक्टर्स को जो है अपॉइंट किया हुआ है, ताकि वो फार फ्लंग एरियाज में अपनी ड्यूटी दे, ताकि वहाँ के लोगों की खिदमत कर सके। फैसिलिटीज की कमी थी, जैसे आप डायलिसिस डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल पे होता था, कि हम हर सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल में डायलिसिस देंगे, जहाँ पेशेंट को आसानी होगी, जिसको डोर स्टेप्स पे अवेलेबिलिटी फराहम हो। जम्मू कश्मीर दे पुलस महानिदेशक नलिन प्रभात होरें जम्मू जोन दे एडीजीपी आनंद जैन ते होरनें सीनियर ऐह्लकारें कन्नै रियासी ते रामबन दे इलाकें च पुलसा दिएं कार्रवाइएं सरबंधी त्यारिएं दी व्यापक समीक्षा कीती। इस दौरे दा मुंडला मकसद इलाके च तैनात बक्ख-बक्ख सुरक्षा बलें दिएं त्यारिएं ते सुरक्षा बंदोबस्तें दा जायजा लैना हा। डीजीपी होरें बक्ख-बक्ख ठिकानें दा बी दौरा कीता ते दिक्खेआ जे पैदा होई सकने आह्ली चुनौतिएं कन्नै निब्बड़ने गितै पुलस ते होरनें सुरक्षा बलें दी त्यारी किन्नी क ऐ। इस दौरान उनें तैनात बलें कन्नै गल्लबात बी कीती, उंदी निश्ठा ते जज्बे दी सराहना कीती। उनें जोर देइयै आखेआ जे सुरक्षा बवस्था गी निग्गर बनाने आस्तै आपूं चै तालमेल बनाइयै कम्म कीता जा। इस दौरान उनेंगी मौजूदा सुरक्षा चुनौतिएं, सुरक्षा तंत्र ते चुनौतिएं कन्नै निब्बड़ने दिएं बवस्थाएं दे बारे च बी जानकारी दित्ती गेई। प्रयागराज च अज्ज मौनी मस्सेआ दे मौके पर महाकुंभ 2025 दा दूआ अमृत स्नान एल्लै चला करदा ऐ। हिंदू मानताएं मुजब मौनी मस्सेआ गी इक पवित्र मौका मन्नेआ जंदा ऐ ते इस मौके स्नान करने दा बी म्हात्म हुंदा ऐ ते महाकुंभ दे दौरान इस मौके दा म्हात्म होर बी बधी जंदा ऐ। महाकुंभ दुनिया दा सब्भनें शा बड्डा धार्मिक किट्ठ ऐ, जेह्दे च करोड़ें दी गिनतरी च श्रद्धालु देश ते दुनिया दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां संगम च पवित्र चलोबी लाने लेई आवा करदे न। 2025 दा एह् महाकुंभ 13 जनवरी गी शुरू होआ हा ते पैह्ला शाही स्नान 14 जनवरी मकर संक्रांति दे मौके पर आयोजित होआ हा। प्रयागराज महाकुंभ 26 फरवरी शिवरात्रि तोड़ी जारी रौह्ग, जेह्दे च 40 करोड़ कोला मते श्रद्धालुएं दे हिस्सा लैने दा अंदाजा ऐ। भारती उद्योग ते बपार मंडलें दी फेडरेशन फिक्की आसेआ जम्मू कश्मीर ते लद्दाख दे महिला संगठन एफएलओ पासेआ जम्मू च कैंसर बारै जागरूकता पैदा करने लेई फोर्टिस अस्पताल गुरुग्राम दे सैह्योग कन्नै इक कनक्लेव दा सरिस्ता कीता गेआ। एह्दा मुक्ख मकसद महिलाएं च कैंसर कोला बचाऽ लेई जागरूकता पैदा करना हा, तां जे शुरू च गै एह्दे लक्षणें दा पता लाइयै एह्दे शा बचेआ जाई सकै। जम्मू कश्मीर दे सेह्त ते मैडिकल शिक्षा विभाग दे सचिव डाक्टर सैयद आबिद रशीद शाह होरें बतौर मुक्ख परौह्ने इस जागरूकता कार्यक्रमै च शिरकत कीती। इस पैह्लकदमी दी सराहना करदे होई उनें आखेआ, कैंसर प्रिवेंशन के पर्सपेक्टिव से दूर दराज गांव देहात हमारे जो हैं, वहाँ पे स्पेशल कैंप, वहाँ पे स्पेशल फोकस के साथ। ये भी देखने वाली बात है कि जम्मू कश्मीर सरकार कैंसर प्रिवेंशन के पर्सपेक्टिव से आगे आने वाले वक्त बहुत मेजर स्टेप्स लेगी। Because of the PMJAY Ayushman Bharat scheme, oncosurgeries, oncology treatments have actually relieved the burden of a lot of population और फाइनेंशियल बर्डन जो मैसिव होता है कैंसर ट्रीटमेंट का, वो सरकार उनके लिए जो भी एफर्ट्स कर सकती है, कर रही है। जम्मू कश्मीर च अज्जै थमां बक्ख-बक्ख थाह्रें पर बरखा ते बर्फबारी दी मेद ऐ। मौसम विभाग नै अज्ज रातीं ते कल बडलै बी केईं सारी थाह्रें पर हौली बरखा ब'रने ते बर्फबारी दे असार दस्से न। एह्दे परैंत औंदी 1 फरवरी दी रातीं ते 2 तरीक गी बी दरम्याने ते उच्चे प्हाड़ी इलाकें च दरम्याने दर्जे दी बर्फबारी दी पेशगोई कीती गेई ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ने NVS-2 उपग्रह दा कामयाबी कन्नै प्रक्षेपण कीता ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें गी सुधारें ते योजनाएं दे क्षेत्र च महाराजा हरि सिंह अवार्ड कन्नै सम्मानित कीता गेआ ऐ। उपमुक्खमंत्री सुरेंद्र चौधरी होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर च सकारात्मक बदलावें लेई केईं गैईं पुट्टियां जा करदियां न ते अज्जै थमां जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख हिस्सें च बरखा ते बर्फबारी दे आसार न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।